श्रीमाता शरण आज डिवाइन पाथर 90तम अधिवेशन को समस्त स्वागत नमस्कार। आज आम पढ़ा ट्रिपल ट्रांसफॉर्मेशन लाइफ डिवाइन रो पेज 928 पैराग्राफ 7 तार किसी अंश आलोचना कराइला और बाकी किसी अंश आज आलोचना करवा। ता पूर्व सावित्री केतोटी धाड़ी देखा किपरि भाव भगवान आम अंतरात्माटी को गढ़ी से बड़ अद्भुत भाव श्रीमंद वर्णना कर बुक 7 कैंटो 2 479 पेज रे द इमैकुलेट डिवाइन ऑल वंडरफुल casts into the urgent purity of his soul, his splendor, his greatness, and the light of his self-creation in time's infinity, as into a sublimely mirroring glass, man in the world's life works out the dreams of God. से जे इमाकुलेट से जे शुद्ध पापविद्ध निष्कलंक डिवाइन ऑल वंडरफुल दिव्य परम सत्ता सर्वाश्चर्यमय सत्ता सर्व अपरूप से दिव्य सत्ता मनुष्यर रजत उज्जवल तार अंतरात्मा बा शुद्धता मध्य को प्यूरिटी ऑफ हिज सोल तार अंतरात्मार शुद्धता भितर मध्य को आज इनटू ए सबलाइमली मिररिंग ग्लास एक सबलाइमली मिररिंग एक अपरूप दर्पण रे प्रतिफलित होउथिला भली गोटे बा प्रतिबिंबित हला परी टाइम्स इन्फिनिटी बा महाकालर असीमता मध्य रे थिबा तांकर निजस्व सृष्टिर दीप्ति महानता आलोक निक्षेप करती। तो ये जो अपरूप दर्पण रे प्रतिबिंबित हला परी तांकर जो महाकालर असीमता भितर निजस्व हिज स्प्लेंडर हिज ग्रेटनेस एंड द लाइट ऑफ सेल्फ क्रिएशन इन टाइम्स इन्फिनिटी ये सब गुड़िक जमती गोटे अपरूप दर्पण रे प्रतिबिंबित हला परी सेटिकी तांकर महिमा सबू प्रेरण करती। पार्थिव जीवन रे मनुष्य भागवत स्वप्न सबू को साकार करे। मैन इन द वर्ल्ड्स लाइफ वर्क्स आउट द ड्रीम्स ऑफ गॉड। तेणु सी तांकर जो महिमा हिज स्प्लेंडर हिज ग्रेटनेस हिज लाइट जहाँ जहाँ सबू कथा कहले से सबू सी गोटे आत्मारे प्रतिफलित हला भली बा प्रतिबिंबित हला परी सुंदर जिनस को दिव्य ऐश्वर्य को पठै थांती। तांकर जो सेल्फ क्रिएशन रो जो आलोक रही टाइम लाइट ऑफ सेल्फ क्रिएशन महाकाल भितर असीम काल भितर टाइम्स इन्फिनिटी भितर से ताको प्रेरणा करती। तेणु ह्यूमन सोल आमर अंतरात्मा किती शक्ति तांकर महिमा दीप्ति धारण कर रही सेठी को सामना को आनिमा सेठी को विकसित करेवा सेठी को आम जीवनर दिशारी करेवा एवं सत्य जमती आमर जीवन शासक करेवा ताको बाह्य सत्तार तार प्रभाव केमती पड़िबो सी जे अंतरात्मा आम भितरे गोपन रे रहिला भलिया रही ताको हमको सामना को आनिया पड़िबो। तेणु आम देखा आम आरंभ करते जो कथा पड़ा से देखा जाउची जे साइकिक एंटिटी बा सोल चैत्य तत्व जो रही सोल रही सोल भितर तार जो कम्युनिकेशन सी जो कम्युनिकेट करिया चाहूँगी बाह्य सत्ता सहित सी कम्युनिकेशन टी परफेक्ट होनी। इट हैज बीन एन इम्परफेक्ट कम्युनिकेशन। सी बाह्य सत्ता सहित जोगाजोग ठीक भाव रक्षा करि पारुनी एवं जो शक्ति पावर टी पठाउछि से आउटर सेल्फ को से पावर टी कौन होछि बाटेरे ऑन द वे मन प्राण शरीर विभिन्न तांकर सजमती क्रियाकलाप एपरि रहउछि तांकर स्वार्थ संबंधी क्रियाकलाप एपरि रहउछि ताको समाने विकृत कर दउचंती से आलोक को सजमती हड़प कर नउचंती तांकर निज स्वार्थ रे लगेया पे। तेणु ये जो कथाटी आलोचना चलती से पड़ी जे तार गोटे अभ्रांत प्रत्यक्ष बोध अनएयरिंग परसेप्शन जो गुटिक से रही पारे सोल रो गोटे अभ्रांत प्रत्यक्ष बोध रही एपरिक से सत्य मिथ्या को डिस्क्रिमिनेट करि पारे सी शक्ति बाह्य चेतना को मध्य आसी पारे बहुत शक्ति रही तार सी जिते प्रकटित हम कहीं सी सुपरामेंटाल ट्रांसफॉर्मेशन मूल शर्त हूँ साइकिक डिस्कवरी साइकिक गवर्नेंस। तेणु चैत्य शासन बा चैत्यर जो गवर्नेंस चलो
ସେତିକି ବେଳେ ବ୍ୟକ୍ତି ସତ୍ତା ରେଡି ହେବ ଅତି ମାନସ ରୂପାନ୍ତର ପାଇଁ ସେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବ, ରେଡି ହେବ। ସେଥିପାଇଁ କହୁଛନ୍ତି ତାର ଯଥାର୍ଥ ଆଲୋକଟିକୁ ଏହିପରି ସବୁ ଅବସ୍ଥା ଭିତରେ ଦେଇ ଯାହା ଯାହା ଆଗରୁ ସବୁ ଆମେ ଆଲୋଚନା କରିଛେ, ସେ ଆଲୋକଟି କ୍ଷୀଣ ହୋଇଯାଏ। ତାକୁ କେହି ରୋକିପାରନ୍ତିନି ଆଲୋକଟି କ୍ଷୀଣ ହେବାରେ। କ'ଣ କ'ଣ ହୋଇଯାଏ ଦେଖନ୍ତୁ, ଆମେ ସେ କଥା ଟିକେ ଆଲୋଚନା କରିଛେ। ସେ ଯାହା ମନ ମଧ୍ୟରେ କେବଳ ଏକ ଭାବନା ବା ମତରେ ପରିଣତ ହୋଇଯାଏ, ତାର ଯେଉଁ ସାଇକିକ୍ ଇନ୍ସପିରେସନଟି। ତାପରେ ପ୍ରାଣ ଭିତରେ କ'ଣ ହୁଏ, ଚୈତ ଅନୁଭୂତି ହୃଦୟରେ କ'ଣ ହୁଏ, ଗୋଟେ ବ୍ରହ୍ମପୂର୍ଣ୍ଣ ଆବେଗ ବା ଭାବପ୍ରବଣତାରେ ସେଇଠି ପରିଣତ ହୋଇଯାଏ। ସାଇକିକ୍ ଫିଲିଂ ଇନ୍ ଦି ହାର୍ଟ ଇଣ୍ଟୁ ଏ ଫ୍ୟାଲିବୁଲ୍ ଇମୋସନ୍, ମାନେ ଫ୍ୟାଲିବୁଲ୍ ହେଉଛି ଭ୍ରମପୂର୍ଣ୍ଣ, ସେ ଭ୍ରମରେ ପଡ଼ିଯିବ ସେହିପରି ଏକ, କିମ୍ବା ମିୟର ସେଣ୍ଟିମେଣ୍ଟ ଭାବପ୍ରବଣତାରେ ପରିଣତ ହୋଇଯାଏ। ତାପରେ ସାଇକିକ୍ର ୱିଲ୍ ଟୁ ଆକ୍ସନ୍ ଅଛି। ଶରୀର କଥା ଦେଖନ୍ତୁ, ସାଇକିକ୍ର ଗୋଟେ ୱିଲ୍ ଟୁ ଆକ୍ସନ୍ ଅଛି, ସେଇଠି ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଯାଏ। ସେ କ'ଣ ହୁଏ, ଗୋଟେ ଚୈତ୍ୟର ଯେଉଁ କ୍ରିୟାତ୍ମକ ସଂକଳ୍ପ ରହିଛି ସେଇଠି ଅନ୍ଧ ପ୍ରାଣିକ ଉତ୍ସାହ, ଗୋଟିଏ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ଭାଇଟାଲ ଏନ୍ଥୁଜିଆଜମ୍ ବା ଏକ ଅତି ବ୍ୟଗ୍ର ଉତ୍ତେଜନାରେ ପରିଣତ ହୋଇଯାଏ। ଅରେ ଫରଭିଡ୍ ଏକ୍ସାଇଟମେଣ୍ଟରେ ବ୍ୟଗ୍ର ଉତ୍ତେଜନାରେ ପରିଣତ ହୋଇଯାଏ। ତେଣୁ ସାଇକିକ୍ର ମୂଳ ପ୍ରେରଣାଟି ଶୁଦ୍ଧ ଭାବରେ ସେଠିକୁ ଆସିପାରେ ନାହିଁ। ଏହିପରି ତାର ପରିବର୍ତ୍ତନ ସବୁ ହୋଇଯାଏ। ତେଣୁ ସାଇକିକ୍ କ'ଣ କରିବ, ସାଇକିକ୍ର କିଛି ଚାରା ନାହିଁ, କାରଣ ତାର ଇମ୍ୟୁନିଟି ହୋଲ୍, ମାନେ ଚୈତ୍ୟ ସତ୍ତାଟି ଯେଉଁ ସାଇକିକ୍ ପର୍ସନାଲିଟି ଯେଉଁ ଗଠିତ ହେଉଛି, ସେ ବାଟରେ ଆସିବା ଭିତରେ ଏଇସବୁ ଘଟଣା ସବୁ ଘଟୁଛି, ସାଇକିକ୍ର ଇମ୍ୟୁନିଟି ତାକୁ ହେଲ୍ପ କରିପାରେ ନାହିଁ। ତେଣୁ ଯଦି କିଛି ଆଉ ନ ମିଳିଲା, ସେଇ ଯେଉଁ ସାଧନମାନଙ୍କୁ ନେଇକରି ସେ କାମ କରେ, ତାଙ୍କ ଜରିଆରେ ସେଇମାନଙ୍କ ଜରିଆରେ ଆପଣଙ୍କୁ ସାର୍ଥକ କରେ। କାହିଁକିନା ସୋଲ୍ର କାର୍ଯ୍ୟର ଗୋଟିଏ ଅଂଶ ଯେ ତାହା ମନ, ପ୍ରାଣ ଆଉ ପ୍ରାଣିକ ସତ୍ତା ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଇବା, ଆଉ ସେଗୁଡ଼ିକର ଭାବନା, ଅନୁଭୂତି, ଉତ୍ସାହ ତଥା ଗତିଶୀଳତାକୁ ଯାହା କିଛି ଦିବ୍ୟ ଆଉ ଯାହା କିଛି ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ତାରି ଆଡ଼କୁ ଉନ୍ମୁକ୍ତ କରି ରଖିବା। ଦେଖନ୍ତୁ, ମନ, ପ୍ରାଣ, ଶରୀର ସବୁବେଳେ ସାଇକିକ୍ର ପ୍ରଭାବ ମନ, ପ୍ରାଣ, ଶରୀର ଉପରେ ପଡ଼ୁଛି। ତେଣୁ ଏଇଠି କହୁଛନ୍ତି ମନ ଆଉ ହୃଦୟ ଓ ପ୍ରାଣିକ ସତ୍ତା ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଇବା, ତ ସେଗୁଡ଼ିକ ଭାବନା, ମାଇଣ୍ଡର ଆଇଡ଼ିଆଜ, ଅନୁଭୂତି, ହାର୍ଟର ବା ପ୍ରାଣର ଉତ୍ସାହ ଫିଲିଂ ଆଉ ଏନ୍ଥୁଜିଜମ୍ ସବୁ ପ୍ରାଣ ସତ୍ତାର, ତଥା ଗତିଶୀଳତାକୁ ଯାହା ଯାହା ଡାଇନାମିଜିମ୍ ରହିଛି ଶାରୀରିକ ସ୍ତରରେ ବା ଫିଜିକାଲ ସ୍ତରରେ, ଯାହା କିଛି ଦିବ୍ୟ ଆଉ ଯାହା କିଛି ଜ୍ୟୋତିର୍ମୟ, ହ୍ୱାଟ୍ ଇଜ୍ ଡିଭାଇନ୍ ଆଣ୍ଡ ଲୁମିନସ୍, ତାହା ଆଡ଼କୁ ଉନ୍ମୁକ୍ତ କରି ରଖେ। ତାର ହେଲା ଏଠି କାମ। କିନ୍ତୁ ପ୍ରଥମ ପର୍ଯ୍ୟାୟରେ এই କାର୍ଯ୍ୟଟିକୁ ଅତି ଅପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ କରିବାକୁ ପଡ଼େ, ଆଉ ଅତି ମନ୍ଥର ଆଉ ମିଶ୍ରିତ ହୋଇଯାଏ। କାହିଁକି ମନ୍ଥର ମିଶ୍ର? ଏଇ ଯେଉଁ ସତ୍ତାମାନଙ୍କର ଇମ୍ପରଫେକ୍ସନ୍ ଯୋଗୁଁ। ଯେତେବେଳେ ଚୈତ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିଟି ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବାକୁ ଆରମ୍ଭ କରେ, ଆଜି ସାଇକିକ୍ ପର୍ସନାଲିଟି ଗ୍ରୋଜ୍ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗର, ଇଟ୍ ବିଗିନ୍ସ ଟୁ ଇନକ୍ରିଜ୍ ଇଟ୍ସ କମ୍ୟୁନିକେସନ୍ ୱିଥ୍ ଦ ସାଇକିକ୍ ଏଣ୍ଟିଟି ବିହାଇଣ୍ଡ ଇଟ୍। ଯେତେବେଳେ ସାଇକିକ୍ ପର୍ସନାଲିଟି ଚୈତ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଟିକେ ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବାକୁ ଆରମ୍ଭ କରେ, ତା ପଛରେ ସୋଲ୍ ରହିଛି, ସାଇକିକ୍ ଏଣ୍ଟିଟି ରହିଛି, ତା ସହିତ ତାର ଯୋଗାଯୋଗ ବଢ଼ିବାରେ ଲାଗେ। ସେଇ ଜିନିଷଟି ଆମର ଦରକାର। ଚୈତ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱଟି ପଶ୍ଚାତରେ ଥିବା ଯେଉଁ ସୋଲ୍ ବା ସାଇକିକ୍ ଏଣ୍ଟିଟି, ଚୈତ୍ୟ ତତ୍ତ୍ୱ, ତା ସହିତ ଯୋଗାଯୋଗ, ତାର କମ୍ୟୁନିକେସନଟି ପାୱାରଫୁଲ୍ ହେବାର ଅଛି। ତାପରେ ସର୍ଫେସ୍ ବା ଉପରି ଭାଗ ସହିତ ତାର ସମ୍ବନ୍ଧଟି ଆହୁରି ଉନ୍ନତତର ହୁଏ। ଆଉ ସେତେବେଳେ ତାହା ମନ, ହୃଦୟ ତଥା ପ୍ରାଣକୁ ମଧ୍ୟ ଏକ ଅଧିକ ଶକ୍ତିମତା ଆଉ ଶୁଦ୍ଧତା ସହିତ ନିଜର ଯାହା ଯାହା ଇନଫର୍ମେସନ୍ ଅଛି ତାକୁ ଦେବାକୁ ଆରମ୍ଭ କରେ। ଇଟ୍ସ ଇଣ୍ଟିମେସନ୍ସ ଟୁ ଦି ମାଇଣ୍ଡ ଆଣ୍ଡ ହାର୍ଟ, it can transmit its intimations to the mind and heart and life with a greater purity and force. ସେତିକି ଦରକାର ଯେ ଆମର ଚୈତ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱଟି ତିଆରି ହେବା ଭିତରେ ସେ ପାୱାରଫୁଲ୍ ହେବ, ତାର କମ୍ୟୁନିକେସନ୍ ଭିତରୁ ସୋଲ୍ ଏଣ୍ଟିଟି ସହିତ। କାହିଁକିନା ସେ ପାୱାର କେଉଁଠୁ ଆଣିବ? ସୋଲ୍ ଏଣ୍ଟିଟିରୁ ପାୱାର ଆଣିବ। ଇଭଲ୍ୟୁସନର କାମ ସେଇଆ। ଇଭଲ୍ୟୁସନର କାମ ହେଉଛି ଚୈତ୍ୟ ଯେଉଁ ତତ୍ତ୍ୱଟି ରହିଛି, ସାଇକିକ୍ ଏଣ୍ଟିଟି ରହିଛି ପଶ୍ଚାତରେ, ତାହାର ପାୱାର ସର୍ଫେସ୍ ବିଙ୍ଗକୁ ଆସିବ। ଯେତିକି ପାୱାର ସର୍ଫେସ୍କୁ ଆସୁଥିବ ସେତିକି ପରଫେକ୍ସନ୍ ସର୍ଫେସ୍ର ହେଉଥିବ। ମନ, ପ୍ରାଣ, ଶରୀର ତାର ଅନ୍ତର୍ଗତ ହୋଇକରି ତାର ଅଧୀନରେ ସେମାନେ ବଢ଼ିବେ, ଚୈତ୍ୟ ପ୍ରେରଣାରେ ସେମାନେ ବଢ଼ିବେ, ଏପରିକି ଚୈତ୍ୟ ଧର୍ମରେ ରୂପାନ୍ତରିତ ହୋଇଯିବେ। ଚୈତ୍ୟ ଧର୍ମରେ ଯେଉଁ ଜିନିଷଟି ଚୈତ୍ୟ ଧର୍ମରେ ରୂପାନ୍ତରିତ ହୋଇଯିବ, ମୃତ୍ୟୁ ପରେ ସେଗୁଡ଼ିକ ସେହିପରି ଇମୋର୍ଟାଲ୍ ହୋଇକରି ତା ସାଙ୍ଗରେ ଏସ୍କେପ୍ ଉଠିଯିବେ ଉପରକୁ।
एमती भी पारे गोटे इमोर्टाल माइंड भी डेवलप कर परिबो ताक साइकिक माइंड जोटा कहउछन वंस इट इज साइकिसाइज द माइंड इट बिकम्स इमोर्टाल योर वाइटल कैन बी इमोर्टाल ये सब जिनस भारी रहस्यमय जिनस भारी अकल्ट जिनस याको सेतिपय श्री अरविंदर जोग मूलतः ये चैत्य विकास पर निर्भर करे फंडामेंटाल जिनस होची एठी या पर हम बेसी गुरुत्व दबा साधनार मूल कथाटी एठी से आपन सब प्रकार जिनस शिखेबो समर्पण शिखेबो रिजेक्शन शिखेबो सब जिनस से शिखेबो फेथ अधिक बढ़ेबो इंट्यूटिव डिस्क्रिमिनेशन ता पाखरे प्रत्यक्ष भाव रे सेठी तार रहिछि सेठी कार्यकारी करेदेव बाह्य सत्तारे सो फॉर इट इज मोर एबल टू एक्सरसाइज ए स्ट्रांग कंट्रोल एंड रिएक्ट अगेंस्ट फॉल्स मिक्सचर से फॉल्स आउ ट्रू ता भीतर से मिक्सचर को बाछि दब संग संग एंड रिएक्ट अगेंस्ट फॉल्स मिक्सचर्स नाउ मोर एंड मोर इट मेक्स इट सेल्फ डिस्टिंक्टली फेल्ड एज ए पावर इन द नेचर चैत्य गोटे जमती कि नियंत्रण लागू रहिबो अधिक अधिक एवं एमती चैत्य विवर्तन जोटिक अति मंथर आ लंबा होकर चली न होकर त्वरान्वित हो गोटे नेचर गोटे पावर होकर रहिबो बट इवन सो दिस इवोल्यूशन वुड बी स्लो एंड लॉन्ग इफ लेफ्ट सोली टू द डिफिकल्ट ऑटोमेटिक एक्शन ऑफ द इवोल्यूशनरी एनर्जी यदि प्राकृतिक इवोल्यूशन जो एनर्जी रोची सी केवल जदि काम कर असुविधा विवर्तन ये कार्य हम किंतु ताकू जदि छाड़ी दिया जीवो इट विल बी वेरी स्लो कौन आमको करिया पड़ो शेष कंक्लूड कर कहते पारे इट इज ओनली व्हेन मैन अवेक्स टू द नॉलेज ऑफ द सोल एंड फील्स ए नीड टू ब्रिंग इट टू द फ्रंट and make it master of his life and action that a quicker conscious method of evolution intervenes and a psychic transformation becomes possible. तेणु जेतेबेले व्यक्ति ता भीतर जो अंतरात्मार ज्ञान रही से यथार्थ भाव में जागृत ही उठिब से ज्ञान प्रति ताकू सम्मुख को आनी प्रतिष्ठित करेई परिबो एवं करैबार आवश्यकता अनुभव करिवो आवश्यकता नीड मोर दरकार साइकिक कमिंग फॉरवर्ड सामना को आसीबा मोर दरकार सेठी एवं निजर जीवन आ कर्मर प्रभु रूपे प्रतिष्ठित कर सी डिवाइन प्रेजेंस आम भीतर दिव्य से सत्ताटी है दिव्य तेणु जेत इच्छा कर गोटे क्षिप्र आ सचेतन भाव विवर्तन धाराटी हस्तक्षेप कर चैत्य रूपांतरटी को संभव कर तेणु आमर काम है आम जदि ये जोड़े शब्द कहले इट इज ओनली व्हेन मैन अवेक्स टू द नॉलेज ऑफ द सोल सी जो से ज्ञान प्रति जागृत हो उठिब एवं तार मास्टर ऑफ हिज लाइफ एंड एक्शन सी मोर जीवन एवं कर्मर प्रभु रूपे बाछि नब से चाहिए से इच्छा कर कथा करने गोटे क्विक रिवोल्यूशन संभव हो सो थैंक यू एवरीबॉडी नमस्कार।